बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। अलिफ लाम मीम गुलिबतिर रूम। अलिफ लाम मीम। रूमियन भर वारे इलाइक़े में हार खाधी। फी अदनल अर्द वहुम मिन बाद गलबिहिम सयगलिबून। ऐं पंहिंजे उन हार खां पोइ थोरनि सालनि अंदरि हू वरी सोभारा थींदा। في بضع سنين لله الأمر من قبل ومن بعد ويومئذ يفرح المؤمنون। अल्लाह जे हथ वस आहे सभु कुझु, अॻे बि ऐं पोइ बि। उन ॾींहं ते मुस्लमान ख़ुशियूं मल्हाईंदा। بنصر الله ينصر من يشاء وهو العزيز الرحيم। अल्लाह जंहिंखे चाहे फतह ॾिए थो, हू ज़बरदस्त ऐं बाझारो आहे। وعد الله لا يخلف الله وعده ولكن أكثر الناس لا يعلمون। इहो वाइदो अल्लाह जो कयल आहे। अल्लाह पंहिंजे वाइदे जे ख़िलाफ़ कॾहिं बि न हलंदो आहे, पर घणा माण्हू नथा ॼाणनि। يعلمون ظاهرا من الحياة الدنيا وهم عن الآخرة هم غافلون। माण्हू दुनिया जी ज़िंदगीअ जी ज़ाहिरी ॾेख वेख खे त ॼाणनि था, बाक़ी आख़िरत खां बिल्कुलु अणॼाण आहिनि। أولم يتفكروا في أنفسهم ما خلق الله السماوات والأرض وما بينهما إلا بالحق وأجل مسمى وإن كثيرا من الناس بلقاء ربهم لكافرون। भला कॾहिं पंहिंजो पाण ते को सोच वीचार न कयो अथनि छा? अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन खे ऐं उन्हनि समूरियुनि शयुनि खे जेके उन्हनि जे विच में आहिनि बरहक़ ऐं मुक़ररु कयल मुदे लाइ पैदा कयो आहे, पर घणाई माण्हू पंहिंजे रब सां मिलण जा इनकारी आहिनि। أولم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين من قبلهم كانوا أشد منهم قوة وأثاروا الأرض وعمروها أكثر مما عمروها وجاءتهم رسل بالبينات فما كان الله ليظلمهم ولكن كانوا أنفسهم يظلمون। छा उहे माण्हू ज़मीन में घुमिया फिरिया न आहिनि जो खेनि उन्हनि माण्हुनि जी पछाड़ी नज़र अचे हा जेकी खाउन अॻु थी गुज़रिया आहिनि? उहे हिननि खां वधीक ताक़तवर हुआ ऐं ज़मीन ख़ूब खेड़ी हुआऊं ऐं उनखे एतिरो आबाद कयो हुआऊं जेतिरो हिननि न कयो आहे। वटिन संदन रसूल चिटियूं निशानियूं खणी आया। पोइ अल्लाह त मथनि ज़ुल्म करण वारो न हो, पर हू पाण ते पाण ई ज़ुल्म करे रहिया हुआ। ثم كان عاقبة الذين أساءوا السوء أن كذبوا بآيات الله وكانوا بها يستهزئون। नेठ जिन माण्हुनि बुरायूं कयूं हुयूं उन्हनि जी पछाड़ी ॾाढी ख़राब थी जो हुननि अल्लाह जे आयतुनि खे कूड़ो सॾियो हो ऐं वरी उन्हनि ते ठठोलियूं बि कंदा हुआ। الله يبدأ الخلق ثم يعيده ثم إليه ترجعون। अल्लाह ई नए सिर ख़ल्क़ ख़ल्क़े थो ऐं उहो ई ॿीहर बि ईअं कंदो, पोइ ॾांहुं सही तव्हां मोटाए आंदा वेंदो। ويوم تقوم الساعة يبلس المجرمون। ऐं जॾहिं उहा घड़ी क़ाइमु थींदी त ॾोहारी हका बक्का थी वेंदा। ولم يكن لهم من شركائهم شفعاء وكانوا بشركائهم كافرين। संदन घड़ियल शरीकनि मां को बि संदन सिफारिशी न बणिबो ऐं हू पंहिंजनि शरीकनि जा इनकारी बणिजी वेंदा। ويوم تقوم الساعة يومئذ يتفرقون। जंहिं ॾींहुं उहा घड़ी क़ाइमु थींदी त उन ॾींहुं टोला टोला थी वेंदा। فأما الذين آمنوا وعملوا الصالحات فهم في روضة يحبرون। जिन माण्हुनि ईमान आंदो आहे ऐं नेक अमल कया अथनि उहे हिकिड़े बाग़ में ॾाढो ख़ुशि रखिया वेंदा। وأما الذين كفروا وكذبوا بآياتنا ولقاء الآخرة فأولئك في العذاب محضرون। ऐं जिन कुफुर कयो आहे ऐं असांजे आयतुनि खे ऐं आख़िरत वारी मुलाक़ात खे कूड़ सॼो अथाऊं
उहे अज़ाब में हाज़िर कयल हूंदा। فسبحان الله حين تمسون وحين تصبحون तंहिं करे पाकाई बयानु करियो अल्लाह जी जॾहिं तव्हां शाम कंदा आहियो ऐं जॾहिं तव्हां सुबुह कंदा आहियो। وله الحمد في السماوات والأرض وعشيا وحين تظهرون आसमाननि तोड़े ज़मीन में उन्हीअ लाइ तारीफ़ आहे ऐं तस्बीह करियो संदसि टे पहरीअ जो ऐं जॾहिं तव्हां ते ॿिनि पहरनि जो वक़्तु अचे थो। يخرج الحي من الميت ويخرج الميت من الحي ويحيي الأرض بعد موتها وكذلك تخرجون हू जीअर खे मुए खां कढे थो ऐं मुअल खे जीअरे मां कढे थो ऐं ज़मीन खे संदसि मौत खां पोइ वरी थो जियारे ऐं ईअं तव्हां बि कढिया वेंदव। ومن آياته أن خلقكم من تراب ثم إذا أنتم بشر تنتشرون संदसि निशानियुनि मां हीअ आहे त हुन तव्हां खे मिटीअ मां पैदा कयो पोइ उन ई वक़्तु तव्हां बशर आहियो जो पखिड़िबा वञो था। ومن آياته أن خلق لكم من أنفسكم أزواجا لتسكنوا إليها وجعل بينكم مودة ورحمة إن في ذلك لآيات لقوم يتفكرون ऐं संदसि निशानियुनि मां हीअ आहे त हुन तव्हां जे जिन्स मां ज़ालूं बणायूं त तव्हां वटनि क़रार माणियो ऐं तव्हां जे विच में मुहबत ऐं रहमत पैदा कयाईं। बेशक इन में केतिरियूं ई निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेके सोच वीचार कनि था। ومن آياته خلق السماوات والأرض واختلاف ألسنتكم وألوانكم إن في ذلك لآيات للعالمين ऐं संदसि निशानियुनि मां आसमाननि ऐं ज़मीन जी पैदाइश ऐं तव्हां जी ॿोलियुनि ऐं रंगनि जो हिक ॿिए खां अलॻि हुअणु आहे। बेशक इन में घणियूं ई निशानियूं आहिनि ॼाणंदड़नि लाइ। ومن آياته منامكم بالليل والنهار وابتغاؤكم من فضله إن في ذلك لآيات لقوم يسمعون ऐं संदसि निशानियुनि मां तव्हांजो राति तोड़े ॾींहं जो सुम्हणु ऐं तव्हांजो संदसि फज़ल जी ॻोल्हा करणु आहे। बेशक हिन में केतिरियूं ई निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी ॿुधंदा आहिनि। ومن آياته يريكم البرق خوفا وطمعا وينزل من السماء ماء فيحيي به الأرض بعد موتها إن في ذلك لآيات لقوم يعقلون संदसि निशानियुनि मां इहा ॻाल्हि आहे त हू तव्हां खे खिलण जा चमकाट ॾेखारे थो डिॼण लाइ बि ऐं उमेद ॾियारण लाइ बि ऐं आसमान मां पाणी वसाए थो पोइ उन जे वसीले ज़मीन खे संदसि मौत खां पोइ वरी जीअरो करे थो। बेशक इन में केतिरियूं ई निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी अक़ुल खां कमु वठनि था। ومن آياته أن تقوم السماء والأرض بأمره ثم إذا دعاكم دعوة من الأرض إذا أنتم تخرجون ऐं संदसि निशानियुनि मां हीअ आहे त संदसि हुकुम सां आसमान ऐं ज़मीन क़ाइमु आहिनि पोइ जीअं ई तव्हां खे ज़मीन मंझां हिकिड़ो ई सॾु कयाई त तव्हां झटपट निकिरी ईंदव। وله من في السماوات والأرض كل له قانتون आसमाननि ऐं ज़मीन में जेकी बि आहे सभु संदसि ई आहे ऐं सभई संदसि हुकुम हेठि आहिनि। وهو الذي يبدأ الخلق ثم يعيده وهو أهون عليه وله المثل الأعلى في السماوات والأرض وهو العزيز الحكيم उहो ई नए सिर ख़ल्क़ पैदा करे थो ऐं उहो ई ॿीहर बि ईअं कंदो ऐं इहो त इन लाइ वधीक आसान आहे। आसमाननि ऐं ज़मीन में संदसि सिफ़त सभ खां मथां ई आहे ऐं हू ज़बरदस्त ऐं हिकमत वारो आहे। ضرب لكم مثلا من أنفسكم هل لكم مما ملكت أيمانكم من شركاء فيما رزقناكم فأنتم فيه سواء تخافونهم كخيفتكم أنفسكم كذلك نفصل الآيات لقوم يعقلون हू तव्हां खे तव्हां जे पंहिंजे वजूद मां हिकु मिसाल ॾिए थो
छा तव्हांजे हथ वस आयल ग़ुलामनि मां के ग़ुलाम अहिड़ा बि आहिनि जेकी असां पारां तव्हांखे ॾिनल माल दौलत में तव्हां सां तव्हांजे बराबरि शरीक हुजनि ऐं तव्हां खां ईअं डिॼंदा हुजो जीअं पाण में पंहिंजे हिक ॼणनि खां डिॼंदा आहियो। ईअं ई असां आयतूं खोले खोले सम्झायूं था उन्हनि माण्हुनि लाइ जेकी अकुल खां कमु वठनि था। بل اتبع الذين ظلموا أهواءهم بغير علم فمن يهدي من أضل الله وما لهم من ناصرين मगर उहे ज़ालिम बिना कंहिं ॼाण जे पंहिंजनि ख़्यालनि जे कढ लॻा आहिनि। हाणे केरु थो उन शख़्स खे रस्तो ॾेखारे सघे जंहिंखे अल्लाह ई भटकाए छॾियो हुजे। अहिड़नि माण्हुनि जो त को बि मददगार कोन्हे। فأقم وجهك للدين حنيفا فطرة الله التي فطر الناس عليها لا تبديل لخلق الله ذلك الدين القيم ولكن أكثر الناس لا يعلمون सो ॿिया सभु दर छॾे पंहिंजो रुख़ हिन दीन ॾांहुं करे छॾियो। ॼमी बीह उन ई फितरत ते जंहिं ते अल्लाह इंसान खे पैदा कयो आहे। अल्लाह जे जोड़ियल जोड़ में का बि फेर फार थियणी नाहे। इहो ई सिधो सौं ऐं सचो दीन आहे पर घणा माण्हू ॼाणनि ई नथा। منيبين إليه واتقوه وأقيموا الصلاة ولا تكونوا من المشركين अल्लाह ॾांहुं ई रुख़ कंदे ऐं खांसि डिॼो ऐं निमाज़ क़ाइमु करियो ऐं उन्हनि मुशरिकनि मां न थियो। من الذين فرقوا دينهم وكانوا شيعا كل حزب بما لديهم فرحون जिन पंहिंजो पंहिंजो दीन अलॻि बनायो आहे ऐं टोला टोला थी विया आहिनि ऐं जंहिं टोले वटि जेकी आहे उन ते उहो ख़ुशि आहे। وإذا مس الناس ضر دعوا ربهم منيبين إليه ثم إذا أذاقهم منه رحمة إذا فريق منهم بربهم يشركون माण्हुनि जी हालत इहा आहे जो जॾहिं खेनि का तकलीफ़ थी पहुचे त अल्लाह ॾांहुं मोह करे खेसि सॾीनि था। पोइ वरी जॾहिं हू खेनि पंहिंजी रहमत जो मज़ो वठाए थो त हिकदमि उन्हनि मां के माण्हू पंहिंजे रब सां शिरक करण लॻनि था। ليكفروا بما آتيناهم فتمتعوا فسوف تعلمون तां त असांजे कयल अहसान जी नाशुक्री कनि चङो मज़ा माणे वठो सिघो ई अव्हां खे ख़बर पइजी वेंदी। أم أنزلنا عليهم سلطانا فهو يتكلم بما كانوا به يشركون छा असां मथनि को सबूत लाथो आहे जेको उन ई शिरक जे सचे हुअण जी शाहिदी ॾिए थो जेको हू कनि था। وإذا أذقنا الناس رحمة فرحوا بها وإن تصبهم سيئة بما قدمت أيديهم إذا هم يقنطون जॾहिं असां माण्हुनि खे रहमत जो मज़ो वठाईंदा आहियूं त हू उन ते ॾाढो बूद में अची वेंदा आहिनि ऐं जॾहिं पंहिंजे हथनि जे करतूतनि सबबि मथनि का मुसीबत ईंदी आहे त उमालक ना उम्मीद थियण लॻंदा आहिनि। أولم يروا أن الله يبسط الرزق لمن يشاء ويقدر إن في ذلك لآيات لقوم يؤمنون छा उहे ॾिसनि नथा त अल्लाह ई जंहिंजो वणेसि रिज़्क़ कुशादो करे थो ऐं तंग करे थो। बेशक इन में तमामु घणियूं निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेके ईमान आणीनि था। فآت ذا القربى حقه والمسكين وابن السبيل ذلك خير للذين يريدون وجه الله وأولئك هم المفلحون तंहिं करे वेझे मिट माइट खे संदसि हक़ ॾे ऐं मिसकीन ऐं मुसाफ़िर खे बि। इहा ॻाल्हि ॾाढी भली आहे उन्हनि माण्हुनि लाइ जेके अल्लाह जी रज़ा जा तालिब आहिनि ऐं उहे कामयाब आहिनि। وما آتيتم من ربا ليربو في أموال الناس فلا يربو عند الله وما آتيتم من زكاة تريدون وجه الله فأولئك هم المضعفون जेको व्याज तव्हां ॾियो था तां त माण्हुनि जे मालनि में मिली वधे वीझे अल्लाह वटि इहो नथो वधे ऐं जेका ज़कात तव्हां अल्लाह जी रज़ा हासिल करण लाइ ॾियो था उन्हे जा ॾींदड़ हक़ीक़त में पंहिंजा माल वधाईंदड़ आहिनि।
الله الذي خلقكم ثم رزقكم ثم يميتكم ثم يحييكم هل من شركائكم من يفعل من ذلكم من شيء سبحانه وتعالى عما يشركون अल्लाह ई आहे जंहिं तव्हांखे पैदा कयो पोइ तव्हांखे रिज़्क़ ॾिनाई पोइ हू तव्हांखे मौत थो ॾिए ऐं पोइ वराए तव्हांखे जीअरो कंदो छा तव्हांजे घड़ियल शरीकनि मां बि को अहिड़ो आहे जेको इन्हनि मां को कम बि कंदो हुजे पाक आहे हू ऐं तमामु मथे ऐं मथां आहे उन ई शिरक खां जेको इहे माण्हू कनि था ظهر الفساد في البر والبحر بما كسبت أيدي الناس ليذيقهم بعض الذي عملوا لعلهم يرجعون फसाद खड़ो थी वियो सुकीअ तोड़े समुंड में माण्हुनि जे पंहिंजे हथनि जी कमाईअ जे करे त जीअं खेनि मज़ो चखाए संदन किन अमलनि जो त मन उहे मोटनि قل سيروا في الأرض فانظروا كيف كان عاقبة الذين من قبل كان أكثرهم مشركين चवीन त ज़मीन में कुझु घुमी फिरी ॾिसो त अॻु थी गुज़िरियल माण्हुनि जी पछाड़ी कहिड़ी थी चुकी आहे उन्हनि मां घणा मुशरिक ई हुआ فأقم وجهك للدين القيم من قبل أن يأتي يوم لا مرد له من الله يومئذ يصدعون तंहिं करे तूं पंहिंजो रुख़ उन सिधे संए दीन ॾे करे छॾ हिन खां अॻु जो उहो ॾींहुं अचे जंहिंजे टरण जी का बि सूरत अल्लाह जी तरफ़ां नाहे उन ॾींहुं माण्हू हिक ॿिए खां जुदा थी वेंदा من كفر فعليه كفره ومن عمل صالحا فلأنفسهم يمهدون जंहिं कुफर कयो आहे उन जे कुफर जो वबाल उन ते आहे ऐं जिन नेक अमल कया आहिनि उहे पंहिंजे लाइ पिया था छोटकारे जो रस्तो साफ़ कनि ليجزي الذين آمنوا وعملوا الصالحات من فضله إنه لا يحب الكافرين त जीअं अल्लाह ईमान आणण वारनि ऐं अमल सालिह करण वारनि खे पंहिंजे फज़ल सां अजूरा ॾिए ऐं बेशक हू काफ़रनि खे पसंदि नथो करे ومن آياته أن يرسل الرياح مبشرات وليذيقكم من رحمته ولتجري الفلك بأمره ولتبتغوا من فضله ولعلكم تشكرون ऐं उन जे निशानियुनि मां ही आहे त हू हवाऊं मोकिले थो ख़ुशख़बरी ॾियण लाइ ऐं तव्हांखे पंहिंजी रहमत मां फ़ाइदे वठाइण लाइ ऐं इन लाइ त ॿेड़ियूं संदसि हुकुम सां हलनि ऐं तव्हां संदसि फज़ुल तलाश करियो ऐं संदसि शुक्राना अदा करियो ولقد أرسلنا من قبلك رسلا إلى قومهم فجاءوهم بالبينات فانتقمنا من الذين أجرموا وكان حقا علينا نصر المؤمنين ऐं असां तोखां अॻु रसूलनि खे पंहिंजी पंहिंजी क़ौम ॾे मोकिलियो ऐं हू वटनि चिटियूं निशानियूं खणी आया पोइ जिन ॾोह कया तिन खां असां बदिलो वरितो ऐं असां ते इहो हक़ हो त असां मोमिननि जी मदद करियूं الله الذي يرسل الرياح فتثير سحابا فيبسطه في السماء كيف يشاء ويجعله كسفا فترى الودق يخرج من خلاله فإذا أصاب به من يشاء من عباده إذا هم يستبشرون अल्लाह ई आहे जेको हवाउनि खे मोकिले थो ऐं उहे ककरनि खे खणनि थियूं पोइ हू उन्हनि ककरनि खे आसमान में पखेड़े थो जीअं घुरे थो ऐं उन खे भाङा करे थो पोइ तूं ॾिसीं थो त मींहं जूं फुड़ियूं ककरनि मंझां पयूं टिमनि इहा बरसाति जॾहिं हू पंहिंजनि बंदनि मां जिन ते चाहे थो वसाए थो त हू उन वक़्तु ख़ुशि थी वञनि था وإن كانوا من قبل أن ينزل عليهم من قبله لمبلسين हालांकि उन जे वसण खां अॻु हू ॾाढा ना उम्मीद पे थिया فانظر إلى آثار رحمة الله كيف يحيي الأرض بعد موتها إن ذلك لمحيي الموتى وهو على كل شيء قدير पोइ ॾिस अल्लाह जी रहमत जा असर त मुअल ज़मीन खे हू
वरी कीअं थो जीआरे उथारे। बेशक हू मोलनि खे जीअरो कंदड़ आहे ऐं हू हर शइ ते वस वारो आहे। ولئن أرسلنا ريحا فرأوه مصفرا لظلوا من بعده يكفرون जेकॾहिं असां का अहिड़ी हवा मोकिलियूं जंहिंजे करे संदन पोख हैड्री थींदी नज़र अचेनि त कुफुर करण लॻंदा आहिनि। فإنك لا تسمع الموتى ولا تسمع الصم الدعاء إذا ولوا مدبرين तूं मोलनि खे नथो ॿुधाए सघीं ऐं न वरी उन्हनि ॿोड़नि खे सॾु सुणाए सघीं थो जेके पुठी ॾियो पिया वञनि। وما أنت بهاد العمي عن ضلالتهم إن تسمع إلا من يؤمن بآياتنا فهم مسلمون ऐं न की तूं अंधनि खे संदन गुमराहीअ मां कढी सह दग लाए सघीं थो। तूं त रुॻो उन्हनि खे ॿुधाए सघीं थो जेकी असांजे आयतुनि ते ईमान आणीनि था ऐं इताअत में कंधु निवाए छॾीनि था। الله الذي خلقكم من ضعف ثم جعل من بعد ضعف قوة ثم جعل من بعد قوة ضعفا وشيبة يخلق ما يشاء وهو العليم القدير इहो अल्लाह आहे जंहिं हीणाईअ वारी हालत खां तव्हांजी पैदाइश जी शुरूआत कई, पोइ हीणाईअ खां पोइ ताक़त ॾिनाई, पोइ वरी उन ताक़त खां पोइ तव्हांखे हीणो ऐं पोढ़ो करे छॾियाई। हू जेकी चाहे सो पैदा करे थो। हू सभु कुझु ॼाणंदड़ हर शइ ते कुदरत वारो आहे। ويوم تقوم الساعة يقسم المجرمون ما لبثوا غير ساعة كذلك كانوا يؤفكون ऐं जंहिं ॾींहुं क़यामत क़ाइमु थींदी त ॾोहारी ॾाढा कसम खणी चवंदा त असां हिकिड़ी घड़ीअ खां वधीक रहिया ई कोन आहियूं। ईअं ई त दुनिया वारी ज़िंदगीअ में पिया धोखा खाईंदा हुआ। وقال الذين أوتوا العلم والإيمان لقد لبثتم في كتاب الله إلى يوم البعث فهذا يوم البعث ولكنكم كنتم لا تعلمون पर जिन खे इल्म ऐं ईमान नसीब थियो हो उहे चवंदा त अल्लाह जे लिखे में त तव्हां क़यामत ताईं पियल रहिया आहियो। सो इहो ई ॾींहुं अथव जीअरे थी उथण जो, पर तव्हां न ॼाणंदा हुयो। فيومئذ لا ينفع الذين ظلموا معذرتهم ولا هم يستعتبون पोइ उहो ई ॾींहुं हूंदो जंहिं में ज़ालिमनि खे संदन बहाना को बि नफ़ो न ॾींदा ऐं न वरी खेनि को माफ़ी घुरण लाइ चयो वेंदो। ولقد ضربنا للناس في هذا القرآن من كل مثل ولئن جئتهم بآية ليقولن الذين كفروا إن أنتم إلا مبطلون हिन क़ुरान में असां माण्हुनि खे हर क़िस्म जे मिसालनि सां सम्झायो आहे। तूं खणी कहिड़ी बि निशानी आणी ॾे, जिन माण्हुनि मञण खां इनकार कयो आहे से ईअं ई चवंदा त तव्हां कूड़ ते आहियो। كذلك يطبع الله على قلوب الذين لا يعلمون अहिड़ी रीत अल्लाह मोहर हणी छॾींदो आहे उन्हनि माण्हुनि जे दिलुनि ते जेकी बे इल्म आहिनि। فاصبر إن وعد الله حق ولا يستخفنك الذين لا يوقنون पोइ तूं सब्र कर, बेशक अल्लाह जो वादो सचो आहे ऐं कॾहिं बि तोखे हल्को महसूस न कनि उहे माण्हू जेकी यकीन नथा कनि।